सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून रियाज़ी बाब 5 सबक 9 सिंप्लीफिकेशन मश्क 5.1 सवाल 11 एक्सरसाइज 5.1 क्वेश्चन 11 ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। ॿारो असां सिंप्लीफिकेशन जी मश्क यानी रियाज़ जारी पिया रखूं ऐं उन सिलसिले में असां हिकिड़ो ॿियो हिसाब जो सवाल कंदासीं सिंप्लीफिकेशन जो पंहिंजे किताब जे मश्क 5.1 मां। ॿारो ही मश्क 5.1 जो 11 सवाल आहे जेको असां गॾु हल कंदासीं। इन सवाल में तव्हां ॾिसंदो त असां वटि गॾियल ऐं वाजिब ऐं गैर वाजिब सभिनी क़िस्म जा अणपूर आहिनि ऐं असांखे ख़बर आहे त अणपूरनि वारो सवाल हल करण लाइ यानी अणपूरनि वारी एक्सप्रेशन खे सिंप्लीफाई करण लाइ असांखे सभिनी खां पहिरीं गॾियल अणपूरनि खे यानी इम्प्रॉपर फ्रैक्शंस में तब्दील करणो हूंदो आहे मिक्स्ड फ्रैक्शंस खे गॾियल अणपूरनि खे गैर वाजिब में हिनखे चइबो आहे असां मिक्स्ड फ्रैक्शन चवंदा आहियूं पर हिन टाइप जो जेको शिकिल हूंदी आहे हुनखे असां चवंदा आहियूं गैर वाजिब यानी इम्प्रॉपर फ्रैक्शन मिक्स्ड इम्प्रॉपर। ही सवाल असां हल कंदासीं सब्सटीट्यूशन वारे तरीक़े सां यानी बदिलाइण वारे तरीक़े सां। असां हिन जा नंढा नंढा एक्सप्रेशंस खणी उन्हनि खे अलॻि सां सॉल्व कंदासीं ऐं उन जी वैल्यू उन हिकिड़े नंढे एक्सप्रेशन जी जाइ ते लिखंदासीं। सो अचो त सभिनी खां पहिरीं असां जेके ॿ गॾियल अणपूर ॾिसूं पिया था यानी हीउ हिकिड़ो मिक्स फ्रैक्शन आहे हिकिड़ो ही मिक्स फ्रैक्शन इनखे असां इम्प्रॉपर फ्रैक्शन में तब्दील कयूं। इन लाइ असांखे ख़बर आहे त असां हाशी इस्तेमालु कंदा आहियूं सो असां हाशीअ में लिखंदासीं 2 सॼा 1/4 इहो बराबरि थींदो असां वटि छेद में ईंदो 4 डिनोमिनेटर में ऐं न्यूमिनेटर में छा थींदो 2 ऐं 4 मल्टीप्लाई थींदा ऐं उन में ही 1 जेको आहे उहो एड थींदो यानी ही असां वटि थी वेंदो 4 × 8 = 9 9/4 इहो असांजो थी वियो 2 होल 1/4 यानी हिन जी जाइ ते असां लिखी सघूं था 9/4। हाणे ॿियो असां वटि जेको आहे उहो गॾियल अणपूर ही आहे उनखे मां हिते तव्हां सां गॾु कयां थो 3 होल 1/3 इन में 3 असांजो ईंदो डिनोमिनेटर में उन खां पोइ ही ॿई पाण में मल्टीप्लाई थींदा 3 × 3 उन खां पोइ 8 थींदो c + 1 इहो असां वटि थी वियो 10 / 3 टे टिका 9 9 हिकु 10। हाणे असां हिन जी जाइ ते जेको असांखे एक्सप्रेशन 10/3 आहे उहो लिखी छॾींदासीं उहो मां लिखां थो हिते 10/3। हाणे अॻियां ॾिसां त अॻियां ॿियो त कोई अहिड़ो असां वटि मिक्स कोन्हे अणपूर या गॾियल अणपूर त कोन्हे न हिते कोन्हे उनजे करे मां जेको आहे हिनखे अॻियां लाहे अचां थो सभिनी खे। तव्हां ॾिठो त मूं 2 1/4 जी जाइ ते 9/4 लिखियो सब्स्टिट्यूट कयुमि यानी बदिलायुमि 3 1/3 जी जाइ ते 10/3 लिखियुमि ऐं बाक़ी ॿिया जीअं जो तीअं हेठि लाहे आयुसि इहो मूं कयो सब्स्टिट्यूट यानी मटायुमि। हाणे मूंखे छा करिणो आहे जो अॻियो मूंखे जेको करिणो आहे उहो नंढी ॾिंगी करणी आहे बोडमस जे असुल सां ब्रैकेट्स में सभिनी खां पहिरीं मुल्तफ़ कबो आहे जेका न आहे त पोइ नंढी ॾिंगी कबी आहे हीअ ॾिंगी छॾाईंदुसि इन खे मां अलॻि सां छॾाईंदुसि। सो हाशिए में मां लिखां थो 5/3 - 1/6 असां बराबरि जो निशान ॾींदासीं हिकिड़ी ॾिघी लीक ॾींदासीं उन खां पोइ लिखंदासीं LCM यानी नंढी आम भञुपत 6 ऐं 3 जी LCM छा थींदी असांखे ख़बर आहे त जॾहिं 2 अदद हूंदा आहिनि त हुनजी LCM घणो करे त वॾो अदद हूंदो आहे पर जेकर न त हुन सां मल्टीपल कबा वेंदा आहिनि जेसिताईं हिन सां बि डिवाइड थी वञे। सो 6 जेको आहे 3 सां डिवाइड थी थो वञे जेकॾहिं असां वटि हिते 6 ई थींदो असां वटि LCM उन खां पोइ असां छा कंदा आहियूं जो हिननि 6 खे जेको पहिरियों अदद हूंदो आहे उन जे छेद सां यानी डिनोमिनेटर सां डिवाइड कंदा आहियूं 6/3 थींदो 2 ऐं उहो जेको जवाबु ईंदो उनखे हिन सां ज़र्ब कंदा आहियूं यानी असां हिते लिखंदासीं 2 असां वटि आयो ऐं हिनखे ज़र्ब कंदासीं हिन 5 सां उन खां पोइ जेका हिते निशानी आहे माइनस उहा हिते लिखी छॾींदासीं उन खां पोइ 6 खे 6 सां जेको आहे हाणे हिनखे हिन सां वंड कबी त असांजो जवाबु ईंदो 1 1 खे हिन 1 सां ज़र्ब कबी त इहो मां लिखंदुसि हिते 1 × 1। हाणे मूंखे जेको आहे उनखे हल करिणो आहे हल कीअं थींदो उहो
छहनि जा त 6 हेठि रहंदा, 5 ॾूं 10 ऐं माइनस 1 एका 1, 10 मां 1 वियो, बाक़ी बचा 9 ऐं हेठि मां वटि बचा 6। सही आहे। हाणे मां जेको आहे हिते सिंप्लीफाई करे सघां थो न, खोड़ो लॻाए सघां थो। मूंखे ख़बर हिते खोड़ा लॻाइबा आहिनि, ॿिन्ही ते 3 जो खोड़ो लॻंदो, हीउ थींदो 3 टिका 9, हीउ थींदो 2 टिका 6, यानी 3 भाङे 2। हाणे मां हिन जी जाइ ते 3 भाङे 2 लिखी सघां थो, जेको मां अॻे स्टेप में लिखंदुसि। ऐं हाणे मां जेको आहे लाहींदुसि हेठि, 9 भाङे 4 हिते अची वियो मूं वटि। उन खां पोइ ज़रब जो निशान, ॾिंगी खुली, 10/3 माइनस 1/2 प्लस हिन जी जाइ ते मूं 3/2 लिखी छॾियो ऐं ॾिंगियूं बंदि करे छॾियमि, प्लस 5/6 हेठि खणी आयुसि, हिनखे न विसारियमि। हाणे असां वटि नंढी ॾिंगे में रुॻो मुल्ह आहे, उनजे करे ॾिसंदासीं त ॾिंगीअ जे ॿाहिरां छा आहे। ॾिंगीअ जे ॿाहिरां कुझु बि कोन्हे, उनजे करे असां ॾिंगीअ खे आराम सां ड्राहे मिटाए ख़तमु करे सघूं। तो अॻियां स्टेप में मां इन ॾिंगीअ खे ख़तमु कंदुसि। तव्हां ॾिठो त मूं ते ॾिंगी कोन लॻाई, ॿिया सभु जेके मेंबर्स आहिनि उनखे जीअं जो तीअं हेठि लाहे आयुसि। हाणे मूंखे अॻियां स्टेप में जेको आहे उहो करिणो आहे, हिन एक्सप्रेशन खे जेको विची ॾिंगीअ में आहे, इनखे मां अलॻि सां सॉल्व कंदुसि। अलॻि सां सॉल्व करण लाइ मां हाशिए में लिखंदुसि 10 भाङे 3 माइनस 1/2 प्लस 3/2, बराबर जो निशान ॾेई वॾी लीक लिखंदुसि ऐं हेठि लिखंदुसि LCM। 3 ऐं 2 जो LCM थींदो आहे 6। उन खां पोइ हिन 6 खे वंडींदुसि हिननि 3 सां। 6 जेको आहे हिनखे जनरल LCM चइबो आहे, उनखे मां, या जनरल डिनोमिनेटर चइबो आहे, इन जनरल डिनोमिनेटर खे पहिरें अदद जे डिनोमिनेटर सां वंडींदुसि, जवाबु ईंदो 2, उहे 2 मां हिते लिखंदुसि। उन खां पोइ जेको ही अदद आहे पहिरियों न्यूमिनेटर, उहो मूं हिते लिखी छॾियो। उन खां पोइ हिते जेका निशानी आहे उहा मूं हिते लिखी। उन खां पोइ जनरल डिनोमिनेटर खे ॿिए अदद जे डिनोमिनेटर सां वंड कयमि, जवाबु आयो 3, 3 ॾूं 6। ज़रब जो निशान लॻाए ॿियो न्यूमिनेटर लिखियुमि। उन खां पोइ वरी ही निशान लिखियुमि प्लस। उन खां पोइ जनरल डिनोमिनेटर खे 3 अदद जे डिनोमिनेटर सां वंड कयमि, जवाबु आयो 3 ॾूं 6 यानी 3। उन खां पोइ मूं 3 अदद जो न्यूमिनेटर हिते लिखियो। इहो बराबरि थींदो, डिनोमिनेटर में 6 ईंदा, 2 ॾहां 20, निशान ईंदो पोइ माइनस जो, 3 1 जा 3, उन खां पोइ निशान ईंदो प्लस जो, ऐं 3 3 जा 9 यानी 3 टिका 9। इहो मुंहिंजो बराबरि थींदो 26 भाङे 6 जे, 20 मां 3 विया 17, 17 हुन मां 26। हाणे हिन खे मां एक्सप्रेशन्स खे वधीक मां सादो करे सघां थो ॿिनि सां वंडे, छो त ॿई ॿिनि सां वंडजनि था, ॿिन्ही में ॿधी आहिनि। पोइ मां ॿिनि सां जेकॾहिं वंडींदुसि त हीउ थींदो 3 ॾूं 6, हिते थींदो 1 ॾूं ॾूं ऐं 3 ॾूं 6, यानी हीउ बराबरि थींदो मुंहिंजो 13 भाङे 3 जे। उनजे करे मां हिन जी जाइ ते लिखंदुसि 13 भाङे 3, ऐं अॻियां स्टेप में मां इहा सब्सटीट्यूशन कंदुसि, जेका कुझु ईअं थी वई। हाणे मूं वटि विची ॾिंगीअ में हिकिड़ो अदद आहे, रुॻो वैल्यू आहे, उनजे करे ॾिंगीअ खे ख़तमु करिणो आहे। ॿाहिरां ॾिसूं त ॾिंगीअ जे ॿाहिरां कुझु बि कोन्हे, ज़रब जो निशान आहे, उनजे करे हिन ॾिंगीअ खे उसूल जे मुताबिक़ असां ईअं जो ईअं ख़तमु करे सघूं था। हिन स्टेप में मूं जेको आहे उहो ॾिंगीअ खे ख़तमु करे छॾियो। हाणे मूंखे जेको आहे अॻियां स्टेप ते वञिणो आहे। अॻियां स्टेप में मूंखे वॾी ॾिंगीअ खे ख़तमु करिणो आहे। उन लाइ मूंखे हिन एक्सप्रेशन खे अलॻि सां सॉल्व करिणो पवंदो, जेको मां हिते कयां थो 9 भाङे 4, हिते मूं वटि ज़रब जो निशान आहे, ऐं 13 भाङे 3। इनखे सॉल्व करण लाइ मां खोड़ा लॻाईंदुसि, 1 टिका टिका 3 टिका 9, वधीक खोड़ा कोन लॻंदा, उनजे करे मां हिते लिखंदुसि 3 ज़रबिया 13 न्यूमिनेटर में, ऐं 4 × 1 4 ऐं 1 डिनोमिनेटर में। इहो मूं वटि थींदो
4349 divided by 4. So हुन एक्सप्रेशन जी जाइ ते मां लिखी सघां थो 39/4 जेको मां अॻिए स्टेप में लिखंदुसि। हाणे मूं वटि जेको आहे बची आहे वॾी ॾिंगे में रुॻो वैल्यू। उन लाइ ॾिसंदुसि त ॾिंगे जे ॿाहिरां छा आहे। ॾिंगे जे ॿाहिरां कुझु कोन्हे, उनजे करे मां हिन ॾिंगे खे आराम सां बग़ैर कुझु कए ख़तमु करे सघां थो, जेका मूं ख़तमु कई। हाणे आख़िरी एक्सप्रेशन आहे जेको सादो आहे, ॿिनि अणपूरनि जी जोड़ आहे। इन जोड़ खे मां अलॻि सां कंदुसि, यानी 39/4 प्लस 5/6। हिते असांखे एलसीएम कढणी पवंदी। एलसीएम थींदी चइनि जी ऐं छहनि जी। वॾो अदद असां वटि जेको आहे उहो 6 आहे, उनजे करे नंढे अदद खे मां क्रॉस आउट करे छॾियो। चइनि जो खोड़ो छहनि ते कोन थो लॻे, उनजे करे मां छहनि खे क्रॉस आउट करे इन जो अॻियों जेको मल्टीप्लाई आहे 12 उहो लिखियो। 12 ते चइनि जो खोड़ो बि लॻे थो, टिचुनि 12 ऐं छहनि जो बि लॻे थो, छॾूं 12। उनजे करे मुंहिंजी एलसीएम जेका थींदी उहा 12 थींदी। हिन खे मां मिटाए थो छॾियां, उमेद सम्झ में अची वियो हूंदो। हाणे वरी असां साॻिए तरीक़े जा स्टेप्स कंदासीं, यानी जनरल डिनोमिनेटर खे पहिरें अदद जे डिनोमिनेटर सां वंडे उन जे न्यूमरेटर सां ज़र्ब कंदासीं। उन खां पोइ ही निशान लॻाईंदासीं। उन खां पोइ वरी जनरल डिनोमिनेटर खे ॿिए अदद जे डिनोमिनेटर सां वंडे उन जे न्यूमरेटर सां ज़र्ब कंदासीं। यानी असां वटि अची वेंदो हिते चइनि सां वंडियोसीं त 3 आयो, उन खां पोइ मल्टीप्लाई बाय 39, उन खां पोइ प्लस जो निशान, उन खां पोइ 12 खे वंडियोसीं 6 सां, जवाबु आयो 2, ऐं उन खां पोइ लिखियोसीं 5 ॿियो न्यूमरेटर एज़ इट इज़। ही बराबरि थियो असां वटि 117 वाधू 5 दूं 10 ऐं डिनोमिनेटर में 12। इहो बराबरि थियो 127/12। सो मां हिन एक्सप्रेशन जी जाइ ते लिखी सघां थो 127/12, जेको मां अॻियां लिखंदुसि। सो ही जेको आहे मुंहिंजो 127/12 मूं ते लिखी छॾियो हिन एक्सप्रेशन जी जाइ ते। पर हाणे जेकॾहिं असां ॾिसूं त 127/12 में इहो वधीक सिंप्लीफाई कोन थो थी सघे, छो त 12 ते 3 ऐं ॿिनि जो खोड़ो लॻंदो, ऐं 127 ते न को 3 जो खोड़ो थो लॻे, न को 2 जो खोड़ो थो लॻे। पर ॿिए तरफ़ ॾिसो त असां वटि न्यूमरेटर वॾो आहे, डिनोमिनेटर नंढो आहे, उनजे करे इहे असां वटि इम्प्रॉपर फ्रैक्शन आहे। इन खे असां जेकॾहिं मिक्स्ड फ्रैक्शन में बदिलायूं त असांजो सवाल जो जवाबु वधीक बहितर थींदो। असांखे मिक्स्ड फ्रैक्शन में मटाइण लाइ छा करिणो हूंदो आहे, जो न्यूमरेटर खे डिनोमिनेटर सां वंडणो हूंदो आहे। अचो त असां इहो अमल कयूं। 127 खे असां वंडियूं 12 सां, हिकु दफ़ो खोड़ो लॻंदो, 1 ॿारो 12, बचंदी ॿुड़ी, 7 हेठि खणी आयासीं, 7 ते खोड़ो कोन लॻंदो 12 जो, ॾंड जी ॿुड़ी, उनजे करे असांजी पाछी बची 7, ऐं हिन जो जवाबु जेको थींदो हिन में 10 सॼा थींदा, ऐं जेको पाछी बची उहो असांजो थींदो न्यूमरेटर, ऐं 12 असांजो डिनोमिनेटर जीअं हो तीअं रहियो। 10 सॼा 7/12 इहो हुनजो जवाबु थींदो। इहो मां जेको आहे अॻियां लिखी छॾींदुसि। अहिड़ी तरह मूं सब्स्टिट्यूशन जे तरीक़े सां सिंप्लीफिकेशन कई आहे। उमेद तव्हांखे सवली लॻी हूंदी ऐं सम्झी विया हूंदा। भारो मूंखे उमेद आहे त तव्हांखे हाणे सम्झ में अची हूंदो त सिंप्लीफिकेशन कीअं कबी आहे ऐं अणपूरनि जी जोड़ ऐं कट कीअं थींदी आहे, जेको तव्हां 5 दर्जे में पढ़ी चुका आहियो। जेकॾहिं तव्हांखे किथे का शइ सम्झ में न आई हुजे त महिरबानी करे हिन वीडियो ते कमेंट लिखिजो, त मां कोशिशि कंदुसि त तव्हांखे उहे शइ वधीक ॿिए तरीक़े सां सम्झायां। नाना आबिद खे इजाज़त ॾियो। ख़ुदा हाफ़िज़।